जोहार, नमस्कार। आज विशेष तौर पर देखने को ग्रामीण क्षेत्रों में मिलती है कि गांव के लोग गांव से बाहर, गांव के सारे महिला इकट्ठा होकर अपने माथे पर मिट्टी के बने हुए चीज लेकर, उसमें जितने सारे देखने को मिलते हैं, उसमें पेड़ पौधे, पत्ता आदि तरह के चीज लेकर जाते हैं। इसमें कहा जाता है कि आज के दिन विशेष तौर पर ग्राम देवताओं का पूजा की जाती है। लेकिन आज बात करते हैं कि आखिरकार ये पूजा किस लिए की जाती है और क्यों, ये पूरा विस्तार बात करेंगे। बात करने के लिए हमारे बीच निर्मल तिड़वार जी हैं। इन्हीं से बात करते हैं और जानते हैं। तो जोहार, नमस्कार। जोहार, जन कल्याण विचार। आर इटा हमर निजे भाखी अपन कुड़माली महानमय इटाकर विषय बात राखना जे इंग्राजी मास कर जून are July are हमर जे कुड़माली रोपा मास जेटा कह, সেই মাসেকর অনুযায়ী তিনটি তারা উপর বাটেলে উঠত। আঘু তো হামরাক পাঁজি পথি আর নি রহে গন, সেই জন্যে হামরে হ তারা লাকে নিশানা দেখিকে, তিনটি তারা হামরে উপর বাটে উঠল দেখিকে হামরে অনুমান লাগাইত রহ কি হামর গারাম পূজা আর জাঁতাড় পূজা কর সময় আউলা है। ওটা এবার হামরেকে ওহ পূজাটাকে করে হেতি ওহ খনেই হামরে ওটাকে জানি হক। তো যে ইটা হেলে যে মাটিকর বনল যে হাঁড়ি আর তাওয়া যেগুলাকে হামরে কই, ওগুলা মাহান গারাম পূজা দিন যে বেটি ছুয়া লেকে যা, দুটাকর নিয়ম হেলি বেটি ছুয়াটি বিহানে নিদায় উঠিকে আপন ঘুরি ফেরিকে আবিকে ঘারে গোবর কাঁটা করিকে আর পাঁচিরে যেটা হামরে রহিন পর্বে পাঁচিরে যেসন হামরে গোবর লেপিও চাইও ধার সেইনিয়ার গোবর লেপিকে ঘারে গোবর কাঁটা করিকে যেগুলা বাড়ি সড়িকে যেগুলাই হামর দুইটি জড় है, সেইলাকে ওহ তাওয়া চাহে হাঁড়ি মাটিকর বনল সামানটি ভর্তি। আর উটায় হামরে যে হামরে তো কুড়মি প্রাকৃতিক পূজক, তো সেই হামরে ওহ যেগুলা হামর পূজা পাশায় মাহান লাগে, সেইলাকর ডাড়ি ডৌরাকে ও হাঁড়িটিক উপরে দিহক আর সিঁদুর ধুনা সব করিকে একবার ঘারেই হামরে রিচি ওকে নেউতিলি। তারপরে হামরে হামর যে গাঁওকর যে বস কইতা হেকক পাহান ওটা হামর আঘুকর বিধি বিধান যে চালাই আনলে হ্যাঁ পুরখারায়, সেই বিধি বিধানকর অনুযায়ী ওই হ পূজাটাকে করে। তো সেটাক ভিতরে হেলে কিনা বেটি ছুয়ালা আপন সব ধুনা সিঁদুর লেকে পাহানকর বহুটি পেহিল ওহ হাঁড়িটি উভিকে বাহারাইতে, সে হাঁড়িটিকে হামরে রগ হাঁড়ি কইহক। হামর এক সালে হামরে একবার হামরে গারাম পূজা মানাই হ, কাহু কাহু 6 মাসও মানাত। ওটাকে হামরে সাল ভরে, কাহু 6 মাসে, তো হামর সাল ভরে মানাই। সেই হাঁড়িটিকে পাহান কর যে হামর পূজারি কর বহু আঘু চাহে ওকর ঘারে কর যে হোক মাই হোক বহু পেহিল বাহারাইতি, মানে মুড় গাঁথিকে নি চুল ছাড়িকে আর হাতে একটা যে কোনো লাদড়া ধরিকে আগুই আগুই, তারপরে সব উ গারাম কর সব লোক বাহারাইকে, সব মানে সব বেটি ছুয়া বাহারাইকে আপন জাত। আর হামর সে উল্টা সীমায়, যেটা হামরে উল্টা মৌজা কই হোক, ও উল্টা সীমায় ও হাঁড়ি লাকে দেথিন। আর হুমা যেটাই চেনগা আড়া যে যেসন লেগত আর ধূপ ধুনা দেকে আপন সেবরণ করত। আর ফির যে ডহরটাই গেল, ও ডহরটাই আর ঘুরি নিয়ে আওতা, অন্য ডহরে আওতা নাহায় ধোয়াইকে আবিকে। लुगा के जे लुगा ला भिजल लुगाय आवत उ लुगा लके पाल्टी राखबे थी। Are ओह लुगा ला पाल्टल परे जे हमर पूजा हेते ग्राम पूजा, ओह पूजा कर दोना खाला हमरे के टिपी दे। Are टोकी महा नावा टोकी जेटा कह चाहे खाँची ओहटाय हमरे के सब हमर सामान मुहाय दे। Are सेइटे हमरे लेके अपन गाराम थान, जाइरा थान, सारना थान जहाँ जैसन मानत सेइटा उटा कर हमरे हमर जेटा वेद विधान कर हिसाब पूजा करेलाय हमरे ओहटा लेके जाइह। तारपरे हमर घरे ओह बेटी छुआटे जेटा हमरे आग काठी आग कह खाना बनाए कर चाहे भात रांधे कर चूल्हा सलगाता are अपन खाना। अच्छा, आज जैसन ग्राम पूजा, आज ग्राम पूजा कर दिने किना किना ऐसन चीजटा बारुण रही? हाँ, उटा हेले किना पूजा के आघो दिन जे गांव कर डाकिया, जे गांव कर डाकिया जेके हमरे चौकीदार कहिक, ओए गांव कर कोनो भी गाँवे हेले ओए गाँवे लोग के सारा दिन ओहटाके हमरे डाकिया कहिक। तो गाँवे ओह जेटी 3 दिन 3 बाटे उठल ताराटी जेदिन ओके हमर जे आदि वयस्क इता जे पाहान कहिक ओए ओके सूचना दे, ओए डाकिया उटा के खबर करेन गाँवे। Are खबर करेन कि फानला दिने हमर ग्राम पूजा हेती। Are ओह दिन साँझे आघो दिन साँझे हाँक दे कि काल भाई हमर ग्राम पूजा हेते, जैसन गाँवे हमर ओह सीमाटाय केहू हार ना जड़ीहान, गाड़ी ना खेदिया, माटी कड़ाकड़ी चलती नहीं, एहे सब कही बुझाए देन। Are बुझाल परे ओकर भीतरों के भूल विश्रम खन केच यदि करलाक तो ओके हमरे दंडी रूपे एकटा पाठा लिह यदि भूल करले है केहू। Are ओह पाठाटाके फिर हमरे पाहाने कर हाथे दिहक are उटा के फिर हमरे पूजा करी घुराई हक कि हमर एकटा हमर गाँवे कर हमर भीतरे के लगे हमर सीमा के लगे रिची जानी बुझी के चाहे भूल महान इटा के गलत करले, से गलतीटा कर दंड ओके हमरे लेके हटा के फिर हमर ग्राम देवता जे हेल ओके हमरे हटा दे के फिर बुझाई। मतलब केहू यदि गलती भूल विश्राम हेले तो ओके दंडी लेग जलाय, ओके एकटा भेड़ा चाहे बकरा जे कोनो एकटा दंडी लेल जाय। मतलब समाज कोर हित महान जबे ग्राम पूजा हेगला पूरा गांव वाला करतला आ भूल विश्राम करले ओके एकटा दंडी लेल जाय। तो ओसने ग्राम पूजाटा किना एसन विघ्न चाहे किना एसन दिने पूजाटा नी है are कबे पूजाटा विशेष तो करियर है? हाँ, उटा है गांव महान हमर कोनो একটা छुआइत नहीं रहते, गांव साफ रहते कि जैसन छुआइत हेल जन्मटाके हमरे छुआइत मानी हक, मरीटाके हमरे छुआइत मानी हक। तो ओह छुआइत कर चाहे गांव हमर बगड़ल रहते, हमरे ग्राम देवता कर पूजा करिय तो हमरे गांवटाके हमर साफ सुथरा बेसे रहो। সেই জন্য हमरे ग्राम देवता आघू पुरखा नहीं हमर একটা थापना देवी देवता जे देवा भूता के थापना करी के राखल हथिन, ओहो लाके हमरे मन नेहर करी के कहिहत कि भाई हमर गांव साफ सुथरा रहो। तो गांवटा हमर साफ रहते तबे ना हमरे ग्राम पूजाटा करब। সেই জন্য कोनो একটা गांवे खराब है जैसन हमर बसंत हेथिन जेटाके हमरे चेचक कहिहत, ओसन महान गांव खराब रहे गला हले नी करिह are हटाई साफ सुथरा है। সেইখনে हमरे जनखली हो अरे गांव ठीक है, हाँ गांव तो एखन पूरा ठीक है, সেই विचार करी के फिर हमरे हटाक पूजाटाके साफ सुथरा महान करिह। अच्छा, जैसन आरो कोनो हेले के विशेष गाँवे कर पूजा कर लेके हमरे एखन जेटा चर्चा कर लिहो, तो विशेष इटा कोन क्षेत्र मान विशेष करियर करत are कौन लोग गिले? ना, पूजाटा हमरे बेहरी उठाई ओ गांवटाए जैसन ओ ग्रामटाए हमर जितना लोग बसल आई हो जबेले जे हैं चाहे बादो के आई के बसल हक सबे हमरे बेहरी उठाई हो, जितना ही करी सबे समान पहानो are गांव कर जितना 10 भाई हो। Are ओह बेहरीटाके उठाए के उठाए हमरे जेटा हमर ग्राम पूजाए जे जिनिसटा लागे, लागे के मतलब कि ना भेड़ा पाठा हैं, मुर्गा, मुर्गा जैसन मुर्गा माने खुखड़ी जेटा हमरा साढ़ा कहत रेंगिया साढ़ा हैं, फिर उटा आरो एकटा काबरा, हाँ, सबे ओगला तीन चारटी हमरे रेंगिया चाड़का, केरिया काबरा सबे नियार 4-5टी जैसन हमर। পয়সাটা কুলাই পারিও। সেই হিসাবে আমরা মুরগা মুরগি কো খুখড়ি কিনি হত আর ওটা বেহরি পয়সাটা আর ওগুলা উঠাই হত। আর গ্রাম পূজাটা কর হামর আর একটা নিয়ম হেলে কি হামর যেটা পূজা থানটা, যেটা হামর গ্রাম থান হয়, সেঠিন হামর বেটি ছুয়া নি যাতা পূজাক সময়ে। হামরে সব বেটা ছুয়া রহ পূজা করব, আর পূজা করল পরে হামরে ওকর আশপাশে, আমার গ্রাম থান কর আশপাশেই হামরে উঠাকে খিচড়ি बनाए के हमरे 10 भाई जितना हमर उ ग्रामटाए हमरे जितना लगे बेहरी उठाए करियो ओहला ভিতরে চাহে তো আরো অন্য ইহা হেলা সবে हमरे ওটাকর খিচড়ি बनाए के प्रसादी रूपे खाए। ওটা हमर प्रसादी रूपे ওটাকে খাই হক। হ্যাঁ, ওটা हमरे আর বেটি ছুয়া কে খায় নি দিহ। আচ্ছা। এহে হেলে ওটাকর নিয়ম। আর নিয়ম हमर আগলেই পিতা পুরুষে চালায় আনল, সে নিয়মটাকে हमरे এখন বরকরার ওটাকেই हमरे ধরে রাখলে I হোক। এহে হেলে।